जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी सुबह हो गे हे, एदे चिंटू भी उठ गे, अउ मैं ह ना एती दूरिहा म आ गे हवं, मतलब महूँ उठनेच वाला रहे हव, अउ चिंटू भी उठ गे, त ओला ओकर पापा लेके जाथे। कभी हाँसत उठथे त कभी रोवत उठथे, लइका मन वइसने उठथे, है ना। सब कोई उठ गे हे, मैं ही बस बचे हव उठे ला, अउ लाइट भी गोल हे, त मैं भी उठ जाता, है ना। का का करो? खोजो, मम्मा खोजो। का का करत हे? ये दे वीडियो देखत हन वो दिन वाले ला। नानू तय है? ले, ले चल। तय है अम्मा? महूँ देखत हँव। बैठे हस के खड़े हस तहूँ मैं बैठे हँव, बैठे बैठे वीडियो देखत हँव। हाँ। तय खड़े हस के बैठे हस? मैं लइका धरे हँव, वही हमर ड्यूटी सुबह से लगी रहिथे। अभी तो धरे हस रे। भले मैं ह सोए रहे, लेकिन आवाज ह तो आत रहे। तोरे ला तो देखत हँव, हाथ पसावा पड़थे ना। महूँ बैठ जात हँव, है ना, थोड़ा देर तक। ओकर ए दे मोर मेहंदी। अउ रच गए। बाद में मिलबो, हाँ। अभी चिंटू अउ बाबू दुनों झन एक संग खेलत हे, त कभी ओह ओला राखी बांधही, त ओह ओला राखी बांधही, ओकर बाद फेर भग जथे चिंटू ह चप्पल पहिने बर। अपन ले बड़े-बड़े चप्पल ला पहिरथे, अउ अपन चप्पल ला ओला पहिरासी नइ आवय। त फेर एक छिन म आ जथे बाबू मेर ओला राखी बांधे बर, कभू अपन बंधवाथे। त अभी जीतू कहाँ जाथे, चला पूछत हन ओकरे मेर। कहाँ चले? चुन्नी उन्नी कर ले। मैं नहीं जा बेटा, मैं अंदर आता हूँ, चल। हाँ। अउ चिंटू के चुंदी ल कब कटवाहा? हाँ। आज तिहार ए, राखी के तिहार, त सब भाई बहिनी मन ला बहुत बहुत बधाई। अउ सब भाई बहिनी के रिश्ता हमेशा बने रहे अउ मजबूत रहे। तो अभी चिंटू भी अपन भैया ला बांधत हे राखी। अभी बहिनी नइ आए हे, त भाई भाई ही एक दूसर ला राखी बांध लिही। त अभी चिंटू के मन नइ बंधाए कोई राखी, सब नहा वहा लिही, ओकर बाद ही बंधही राखी ह। तब तक चिंटू अपन भैया ला बांधत हे राखी। 10:30 हो हे, अउ मैं बस अभी नहा के आए हँव, अउ जेन कपड़ा मिलिस ओही ल पहिर लिए हँव। ओ दिन के बाहर म रखा रिहिस नहीं हे, त इही ल पहिर लिए हँव। अब अभी मैं होवत नहीं हँव तैयार, इसने जल्दी जल्दी बांधहूँ गोलू ला राखी। ओदे बैठ गे हे बंधवाए बर। ई मन ह जाही अपन मइके, मतलब नानू जाही अपन मइके, अपन भाई मन ला राखी बांधे ला। त ए ह अपन भाई ल बांध लिस राखी, त अब मोर पारी। भाई ला मतलब जीतू ला, जीतू ला बांध दिए हे राखी। इमन ना सब कोई नहा लिए रहिस हे, मैं बस ह पिछुआए रहे हँव। अब इमन ला कोंटा जाना हे ना, नानू ह अपन भाई मन ला राखी बांधे ल जाही। नानू के ह दूसरा साल ए इहाँ आए के बाद राखी ह, तो अभी इमन ला जाना भी हे, समय हो जही, है ना। भले दिन भर मुहूर्त रहिथे, लेकिन दोपहर तक बांध लेबे ना, तो अच्छा लगथे। अउ जेन मन जेतका बेर भी पहुँच जाए, वो बात अलग हे। तो इहाँ के निपट जही, तो फिर इमन उहाँ जाही। तो मैं ह कर लेथंव, मतलब राखी पहिनाए के तैयारी। तो अगरबत्ती जला लिए मैं ह, अगरबत्ती जलाए के बाद करहूँ आरती। अउ ए दरी राखी ला मैं लेके नइ आए हँव। ए दरी का मतलब ज़्यादातर मैं लेके नइ आँव, कभी कभार बस मैं ह अपन पसंद से लेथंव, नहीं तो फिर राखी वही राखी मोर बर, है ना। बस भाई बहिनी के बीच में प्यार रहना चाहिए, समझदारी होना चाहिए, है ना। अब मोर भाई भी ह नहीं बोले कि नहीं मोर बर महंगा वाले राखी लाबे कि अच्छा से राखी लाबे, वो बस मोला पहिली बोल दिए रहिसे, सिंपल से अपन देख लेबे, एकदम खर्चा मत करबे राखी म, इसे कहिके। अउ त महूँ ल ना ये बात बहुत अच्छा लगथे। राखी मन तो सबे सुंदर रहिथे, चाहे एक ठो धागा ही क्यों ना होय, बहुत सुंदर ही दिखथे राखी मन ह। ओखर ले अच्छा ना मैं ह ओला पैसा धरा दूहूँ, तेन ह ओखर काम आही। वो दिन गे रहेन राखी लेबो कहिके, त तो पानी वानी गिरिस ना, त कपड़ा दुकान ले वापस आ गे रहे हन। राखी नहीं ले पाए रहेन, त बाबू हर ला दिए हे राखी। अउ मैं करत हँव अपन भाई ला वादा कि ओखर हर सुख दुख म मैं ओखर साथ देहूँ। ए, मोला देवत हे संगवारी हो। भाई मन ला देना चाही, तीजा बर बहिनी मन ला मिलथे ना, त राखी बर भाई मन ला देना चाही। दे दीदी बर, है ना, बेला पसंद आही कि नहीं, अब एह तुमन ला देखाही संगवारी हो, का चीज हे एमा। हाँ, मोर बर। जा देखा। ए दे, संगवारी हो, देखा, का ले हम ह। देखा था, आज मोला उल्लू बनाइस, मैं रिया बर लेत हन कहिके, मेर छाटत रहिसे, मोला पता नहीं रहिसे। मैं पहिनहूँ। बिलासपुर म रहिबे त शहर म। मैं दे। मैं है ना, चिंटू होइस हे तब से मैं बंद कर दिए रहेंव पहिने बर ये सब चीज ला। अभी मोर बर फेर ले दिए हे। ये हरे प्लाजो। मोर जींस मन रखा हे, बस टॉप नहीं रहिस मोर पास। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। मोर पहिने के मन लगे, लेकिन मैं है ना, चिंटू होइस तब से मैं पहिने ल बंद कर दिए रहेंव, मतलब पेट म रहेंव तब से। अच्छा लगत हे, पहिन के देखहूँ त देखाहूँ आप मन ला। राखी पहिनाए के बाद आ गे हन भोजली दाई में। ओमा हरदी पानी भी छींचना हे अउ राखी भी चढ़ाना हे। ओखर बाद फेर मंदिर म चढ़ाही राखी। बहुत सुंदर दिखत हे, देख लेवा भोजली ला। अउ ए दरी जादा कन म नइ लगा हे, बस छोटे-छोटे म लगा दिए लइका मन बर। पानी बिना मछरी, पवन बिना धाने, पवन बिना धाने, सेवा बिना भोजली के तरसै पराने। आहो देवी गंगा, देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा, ओ लहर तुरंगा, तुम्हारो लहर भोजली भिजय आठो अंगा। आहो देवी गंगा। माड़ी भर जोंधरी पोरिस कुसियारे, पोरिस कुसियारे, जल्दी जल्दी बाढ़ा भोजली जहाँ ससुरारे। आहो देवी गंगा। सांस बढ़ जाथे वो गाड़ी का। लिपि डारेन, पोती डारेन, छोड़ी पारेन कोनहा, वो छोड़ी पारेन कोनहा। सबो पहिरे लाली चुनरी, भोजली पहिरे सोनहा। आहो देवी गंगा। पिट्ठू, चिंटू, चिंटू, ले बेटा गाना सुना दे। चिंटू के आवाज म गाना सुनहा ना त खुश हो जाहा, है ना बेटा? एकर गला बैठ गे हे। ले ना बोल दे, बोल दे ना बाबूजी। चिंटू मदारी आया, चिंटू मदारी, चिंटू मदारी आया। त नहीं गया जी राखी पहिने? जाहूँ ना जी। मोर में फटफटी नहीं है अभी, रवि के वेट करता हूँ। फटफटी जाए मुझसे आए हम। काबर नहीं गाड़ी चला के मन नहीं है। तबीयत ठीक नहीं रहिस ना, आए हन तेन दिना। मोर अउ चिंटू के नाक एक जैसे अभी। चिंटू के गला बैठ गे हे पूरा। अउ कुछ दिन पहली ना, आप मन चंदरपुर वाले वीडियो में शायद देखे रहे, मतलब सुने रहे हो मोर आवाज ला, त ना मोरो गला बैठ गे रहिस हे, अभी चिंटू के गला बैठ गे हे। हमन एदे ना, इमन सुघर रहतिस ना, त आज आए रहितेन ना जीतू। आज आए के प्लान रहिस हे हमर मन के, राखी के दिन जाबो कहिके। मोर मुंह बेटा, मुंह, मुंह, मुंह। लेकिन तबीयत खराब रहिस ना इखर मन के, तेखर सेती आ गे हन हमन ह इलाज पानी करा। आजोच पानी ही गिरत रहिस हे। राखी के दिन ना कभू कभू नहीं गिरत होही पानी, तह गिरथे। भाई दूज बर कथा होही जाबो। वही कहिस हे। हाँ, दाई कहिस हे। ए, विक्स लगात हे, दद्दा धर डरे हे अपन हाथ मा। जीतू के नाक में लगा रहे, अपनो में लगावत हे। तो भर्रा भर्रा रोड पे रे। ये तो मुंह में मत ले, हाथ में पोछो कर, हाथ। गला म करवाना ओखर, तोर नाक में लगे छे। देखा, देखा, देखा। हाँ, तो मैं का कहत रहे, हाँ, शुक्रवार के तोर छुट्टी रहिस हे, है ना? हाँ। हाँ, तो वही दिन हमन आए हन, तो दिन मस्त शॉपिंग करे जाए रहे, लेकिन तबीयत खराब तो नहीं लेगिस जीतू हा। और हमन एती आ गे हन, काबर के नहीं, नहीं, एला नहीं, इलाज में करवा ले रहितेन, तो आखिर 2 दिन के बाद में तो हमन ला फेर इहें आना रहिस हे। आखिर आज तो आतेन हे ना राखी बर, त हमन सोचे हन 2-3 दिन अइसने हे, अपन उहें रह लेबो, इमन आराम भी कर लिही, है ना। अउ उहाँ रहितेन त फेर साग भाजी बर जाओ, चीज बर जाओ, बेचते एमा पड़तिस, आराम करे ल नहीं मिलतिस, त इहाँ आराम भी करे ल मिल गे। रवि के वेट करत हूँ, रवि आही त जाहूँ कहिके। हाँ, मस्त झार हे, अच्छा लगत हे। तो अब ना मैं ह खा पी लिए हूँ, तो बर्तन मन ह बहुत कन माढ़े, जात हूँ समेटहूँ थोड़ा देर में, थोड़ा सा कंफर्टेबल लगही तभी खा लिए हूँ, है ना। तुम्हें गाड़ी है का रे? मैं सोचत हूँ कपड़ा वपड़ा चेंज कर लेथँव। अउ आप मन ला दिखाना भी है ना, मोर भाई मन का दिस तेला। का दिस तेला? मैं 100 रुपये दे भाई। गरीब आदमी। पर्स ला मैं दे हाँ भाई। हैं? ये पर्स ला मैं दे हंव। सब ला पता है, मैं चंदरपुर से लेके आए हूँ। ओहो, ते काबर बताए हस त? पहली के वीडियो में पता चल गया। अब मैं टांग देना। नहीं जाए वाले बात नहीं गा, ब्रेक नहीं है कहाथे ओमा। ब्रेक नहीं है ओमा, ब्रेक नहीं है कहाथे। तोला बाद में बांधहूँ रे, हैं? त अपन सब काम ला निपटा के फुर्सत में आबे। तब तक मोरो काम हो जाही। मैं सोचत हूँ मैं सबसे पहले कपड़ा चेंज कर लूँ, है ना? ए दे देख, विक्स मन ला फेंकत हे। ए ददा किनारे में खड़ा हो गए। चलो ती उधर चलो। सुन ना बेटा, सुन ना, सुन ना, ले ना गाना गा दे, कुछ तो बोल दे, तोर आवाज ला तो सुना दे सब कोई ला। तोर मोटा मोटा आवाज ला सुना दे। चिंटू, ले तो बेटा एक ठो गाना गा दे। अउ हाथी कती है, हाथी, हाथी किधर है बता? मुंह डहर ले सांस लेथे। ले ना बोल। छोटा छोटा पिग कहाँ है बेटा? पिग कहाँ है बता? बड़ा बड़ा पिग, छोटा छोटा पिग। ले चिल्ला दे चिंटू। मैं हूँ ना भैया। ले चिल्ला ना। ब्रेक नहीं है, काट में तो जीजा बार बार। एक चीज ब्रेक नहीं रहा था मैं। जा, आ जा, आ जा दादू, आ जा, आ जा, आ जा। राखी, राखी, राखी। मोर चिंटू भाई ला राखी पहिराहूँ, बैठो, बैठो। अच्छा। बैठो, बैठो। चिंटू राखी पहिराहूँ कहाथे, अम्मा जब ले होहे तब ले पहिनाथे। एकर बहिनी नहीं त मैं बहिनी बन जाऊँ भाई। मोर चिंटू भैया ला राखी पहिना दो, राखी पहिना दो भाई, है ना भाई? सीधा रखो। बंधवाओ नहीं। मुझे पापा गला पे ले देख ना, राखी, अरे मामी बांधिस ना बिट्टू। राखी। पिट्ठू, लड्डू कहाँ है बेटा, लड्डू? लड्डू। चिंटू, मिठाई कहाँ है बेटा? लड्डू, ये दे लड्डू, ये दे लड्डू, ये दे लड्डू, ये दे लड्डू। ओला नहीं खावे, ओला मत खावा। ए, दे दे। दे दो, दे दो, दे दो। एला नहीं खात ना, काला खाबे त? लड्डू खाबे? क्या खाएगा बेटा? लड्डू खाबे? ये ले, ये ले, ये ले। एला नहीं। ओ दे, देखो दे। देखा, काला खाही त। हाँ, ले, मैं लात हूँ, मैं लात हूँ आने। ओ दे बेटा, लेके जात हे, लेके जात हे, ले तो गोठिया दे बही बहाना। ले ना, ले ना, ले ना। हाँ, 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 हाँ। देखबे अब, हाँ, रोहित है। पकड़ो, पकड़ो। ए दे, एकर आवाज ला सुनाए बर तो ए दे। ओ बाबू, गला बैठ गए, मोटल्ला आवाज हो गए। ओ दे अम्मा लड्डू दे, जा, जा ना लड्डू खाबे रे। चुंदी मुड़ी गत नहीं रखे, हट्टा के डर से। ए दादा, ए दादा, ए दादा, गिर गे रहे हमन अभी, है ना? नाचत हे चिंटू। नाच, ले नाच। नाचो। ये गुलाली लाग दिस बेटी। राखी कहाँ है बेटा? दिखा राखी, दिखा अपना राखी दिखा। आना रे। तो आप मन मोला पहली बार इसना कपड़ा में देखा है ना, नहीं देखे रहे हो तो चला मैं दिखा दूँ आप मन ला। शौक है ना जी? अच्छा लगत हे, मोर बहुत दिन से मन रहिस ना इसने पहिने के, लेकिन मैं लेत नहीं रहे हूँ। मोर अभी अब पता है, ये है, एक यही बबी पही तो हम फेंका दी कोन कोंटा में, ये लहुल पता नहीं रही। का चीज है? कपड़ा है। कैसे कोन कोंटा में फेंका मतलब? तो नाइटी पहने रहे दिन भर। ये कपड़ा तो देख लिया ना, ये कपड़ा देख लिया, अब दूसरा पहन के दिखा। ये दूसरा, ये ना वो थोड़ा से कड़ा टाइप के लगत हे। कैसे लगत हे? मोर तो बने लगथे, मोला पते नहीं चले। तो ए रहिस मोर दूसरा टॉप, जेन ह मोला लगत हे थोड़ा से कड़ा टाइप के, है ना, तो गोल गला में हे। वैसे देखे में अच्छा लगत हे, बस थोड़ा सा टाइट लगत हे। तो कैसे लगिस आप मन ला, कमेंट करके बताहा, है ना। अरे किनारे, इधर तो जीतू। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहा, है। तो अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।